जय श्री कृष्णा संगवारी हो। आज वो नवरात्रि स्पेशल 9 डेज DIY series के डे 3 मा मैं बनाहूँ नवरात्रि स्टाइल बैंगल्स। तो चलो बनाथन। सबले पहिली मैं ह प्लास्टिक के चूड़ी ले हंव अउ दू ठन चूड़ी ला B7000 glue की सहायता से चिपका दे हंव। ओखर बाद चूड़ी मन ला चिपकाए के बाद मैं ह 1 सेंटीमीटर ऊन ले हंव अउ ओला चूड़ी के चारों तरफ कुछ इस तरह से लपेट दे हंव अउ ओला B7000 glue की सहायता से चिपका दे हंव। चूड़ी मन ला ऊन से लपेटे के बाद मैं ह मिरर की जगह जो रेड बुल के कैन आथे, ओला सर्कल शेप में काट के कुछ इस तरह चूड़ी के चारों तरफ चिपका दे हंव। फिर एकर चारों तरफ कलरफुल धागा ला चिपका देना हे। अब चूड़ी मन ला थोड़ा से अउ डेकोरेट करे के बाद हमर नवरात्रि स्टाइल चूड़ी बन के तैयार हे। एला पहिने के बाद कइसे दिखत हे, मैं आप मन ला दिखात हंव। नवरात्रि DIY bangle आप मन ला कइसे लगिस, कमेंट में जरूर बताहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन।